बा, पाँव परत हों। ए, गाँव जात हों दाऊ। कौन गाँव? ए दे, बनगवा जात हों, बनगवा। ले, ले, जा, जा। कहाँ, कहाँ गए रे लइका रे? दाऊ देख तो रे, कोन आय, फइका खटखटवात हे। अरे, हाँ, हाँ, देख खोला। ए, कैसे गा? ए दाई, ये तो बबा आय हो। कहाँ हे गा? का करत हे गा? हाँ, बैठ, बैठ, बैठ। हाँ, चल बैठ। हाँ, बैठ, बैठ। हाँ, बैठा वहीं में गा। हाँ, बैठ, बैठ, बैठ। हाँ। हाँ, हाँ, दाऊ, बैठार, बैठार। हाँ, भगवान अच्छा रखे। दाऊ कहाँ गए हे? उदय हे, नहीं दिखत हे। वो पान ठेला कति गए होही। ए, आजकल तो लइका मन के ओतके गुटके खवई बुता हे। अउ बबा, कतका टाइम आय गा? बने टाइम के आय हों दाऊ, कति गए रहे ते? वहाँ पर ऐसे ही कति गए रहे, हाँ, गुटखा खाए। अच्छा रखे भगवान, आनंद रखे। दे भात हे रे। आय खुशबू जैसे कि साग हरी। मसालादार साग हे, बहुत खाहूँ साग ला। बने भूख लागत हे, बड़ बेर के आय हों। लड़ भसरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी। लड़ भसरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी। तोला चाबे बाम्बी मछरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी रे। लड़ भसरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी। लड़ भसरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी। भारी साग रांधे हे आज, भारी मिठाथे तोर साग रांधे हे तो। का करिहा, YouTube म देख के बनाया अभी। एको दिन के नहीं मिठाथे तोर साग, आज के ना इतना मिठास हे कि झन पूछ। का करिहा, YouTube म देख के ना मसाला ला मिक्स करके डाले होती ओमा। ओकरे में मिठास हे भारी हे। दारे ला रांधे अउ भाते ला रांधे, धुआं में ओला टड़ेरे। ये कैसे मरे जाऊँ, ज्यादा ही भात ला, मोला कैसे नहीं बलात हे, भुला गिन का यार? भूख मार जाही तो लागत हे मन। अरे, कैसे रे मन, 12 बजे के आय हों, 12 बजे नहीं कहिन खाय बर। अब अभी नहीं कहत हे, खा डारिन काय रे? मन भाई के मोला भूख मारही, मन कैसे बनात हे? मोर पेट ह अभी जरत हे भूख म, साला मन बलात नहीं हे अभी ले, कैसे बनाही ये मन रे? हाँ, ठीक। जा, सब सुथो रे, खाय बर नहीं बलात हे मन, भाई के नहीं बलाय मन खाय बर। जा तो सुथो, आ भागो जल्दी। बबा का किस्सा सुन लो। हाँ। बबा, बबा। हाँ। तो गोड़ ला लग रहा हों। लग रहा है बेटा, हो थक गए हो, बड़ दूर ले रहेंगे हो। ले, तैं सुना दे किस्सा। अरे? किस्सा सुना दे। किस्सा? अरे? हाँ, हाँ। अरे, का किस्सा सुनाव रे बाबू? किस्सा जानव न कंथली, जरय पेट के अंथली। चार गोड़ के मिर्गा परे हे बरछा खाल्हे म, कोई खाता न कोई पीता। हाँ बाबा, वो कैसे मिलही? ओ हाँ। हाँ। उपाय हे ओकर, वो करबे त मिलही। का उपाय हे ओकर? ओकर उपाय हे ना? हाँ। शरीर भर मुहूर कान म ना, हाँ। चंदन बंदन ल पोत लेबे। हाँ। अउ ठेकवा बोह लेबे मुड़ म, ओहू म बांध लेबे कपड़ा, अउ बंधन लगा लेबे। हाँ। अउ मुड़ म ओमा बोह लेबे, अउ ओमा ना ठूठी बइरी धर लेबे, अउ रात के, आधा रात के जइबे। झुपत झुपत जइबे। अउ दिया बार ले रहिबे। हाँ। वही में। हाँ। तेकर ले तहाँ तोला मिल जाही वहाँ। तहाँ लेके अइबे। हाँ, हाँ बाबा, ओसनेच करहूँ। लड़ भसरी रे, तोला चाबे बाम्बी मछरी। लड़ भसरी रे, तोला चाबे। हाँ गा, वो गेम म भारी हे बनथे गा। पैसा कौड़ी? हाँ, हाँ। हाँ, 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 भारी। अरे, वो दिन भारी खेलेन जाने मैं, हाँ। त मजा। ए रे बइगा, वो आगे, आगे। बैठ, बैठ बाबा, पाँव परत हँव बाबा। खुश रहा, खुश रहा। बैठा, काय करत हस रे? बैठे हन गा, का करबे, टाइम पास नहीं होत हे गाँव में। टाइम पास होथे, बतावा तो। बैठ, बैठ। तुमन के। अरे, वो गेम ला कहत हँव गा, दमन हार पड़थे, ओमा बनेच कहत हँव। हाँ। झन खेलबे कहत रहेन तेला। हाँ, वो कभू जितवाथे, कभू हरवाथे, वो लेसवाही जादा। हाँ, वो पूरा बिगाड़ दे। हाँ, हाँ। 5000 पैसा ला हारे हँव। हाँ, त 1000 पाबे, त 5-4 हजार गए ना तोर। ओ, हाँ गा बाबा, काय गा वो, वो तो कोने आथे? अरे, काय वो हरे? दादा रे, काय गा? बहुत बड़े बीमारी हे रे। का बीमारी गा? अरे दादा, एला हैजा, हैजा। हैजा गा? हाँ, हैजा के। तो महिला कसन दिखथे गा? ए, महिला हे, लेकिन का करबो, ओकरे रूप में आथे महिला के, आजकल चलत हे ना। हाँ, तो वो कहाँ जाही अभी वो हा? अरे, वो गए, वो आज पूरा ओसने किंदरही वो। चल तो चल, धरबो ओला। गोलवा ओला धर के ना, मारी दरस साले ला। दादा, चल तो, चल, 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 धरबो। चल तो, चल, उसना आदमी ल धरबो, तब बनही। रुक, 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 तैं कहाँ जाबे हो? तैं कोन अस हो? मोला काबर रोकत हस? मैं अपन काम से जात हूँ। तो ये काय हे? काय हे? मैं काम से जात हूँ मैं। कहाँ काम से, बताबे? बताबे कुछु? No, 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 no. कहाँ जाबे तैं हा? कइसे दिन भर बोहे से ला तैं ऊपर मा? मोला जाए दो, मैं मोर काम से जात हूँ मैं। हमन तोला नी जाए देन, तैं हा ठुमन ठामन करबे कहूँ लागत हे। अरे? मैं मोर काम से जात हूँ मैं। हमर गाँव ला बोरबे तैं हा, हई? हमन के गाँव ला पूरा डुबोबे का तैं, इसने का ठुमन ठामन करत हस? मार साले ला। मार साले ला। भागे में लेते हैं साला। कल तोला बैठक में बुलात हों। तैं हा का करत रहे ना, का तैं हा एकदम चंदन बंदन मारे रहे। कल तोला बैठक में पेश करत हों। कइसे बइगा? तोर खेल काल बताबो। देख नहीं, बता दूं तोला। बैठक में पहुंच कल तैं। हो गए तो। बैठक में पहुंच। ए दादा, ए दादा, का गलती कर पारेन मैं, मोला मार डारत हे मन, मैं तो बने मिर्गा देखे जात रहेन। सुना, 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 दुनों कान ला ठड़िया के सुना। आज गुड़ी मा बैठक हे हो, भात खा के घर पीछे एक एक आदमी पहुंचना हे हो। जय राम हो सरपंच साहब। जय राम। जय राम, जय राम। जय राम, जय राम। बैठा, बैठा। जय राम, जय राम। कइसे काबर पंचायती बलाए हे गा, बतावा गा। कइसे गा बइगा? काबर बलाए भाई, बता तो। का का पंचायती के तुमन के फैसला हे, तेला बतावा ना गा। तब तो हमन पंचायत ला करे सकबो। उदय केसवारी हा गांव भर किंदरत रिसे, का बीमारी लाना चाहत रिसे, ओला पूछ लिहा एक घा। यकीन नइ हे त गांव वाला ल पूछ लेव, मोर संग म रिसे, तुहू मन ल पूछ लिहा। का ठेकवा म बोहे रिसे ओहा? हव, हव, सरपंच साहेब, मुड़ी म ठेकवा ल बोहे रिसे, अउ बहरी ल ना ओकर ऊपर म करे रिसे, अउ चंदन बंदन ल पोते रिसे। ए का करत रिसे तेला भगवान जानय। ठुमन ठामन करत रिसे तो लागत हे मोला। त गांव ल बचाए बर सरपंच साहेब ओकरे बर हमन पंचायती ल करवाए हन। कइसे गांव वाला हो? है ना? अच्छा, तो ई बात हे गा। बला तो उदय के सुवारी ल बला। कइसे किंदरत रहिस हे रात के ठेकवा ल बो के। बला ओला। कइसे गऊ सरपंच? ठीक कहा सर। बाबू लइका के हिम्मत नहीं होत हे, तो महिला ह रात के काबर घूमत रहिस हे? बोलो, एमे बला के पूछा। बला ओला उदय के सुवारी ला। तो काबर छुपे के हे? वो गांव ला खपले बर किंदरत का रे, ठेकवा ला बो के, ओला गुड़ी में बलावा। ओकर पंचायत हमन तत्काल करबो। पंचायत ला का मामूली समझे रे? हमर दरोगा कलेक्टर के पावर हे। जेला कलेक्टर दरोगा नहीं करे, तेला हमन करके बता देबो। खुश रह, खुश रह। खुश रह, खुश रह। कस हो? तैं ठेकवा बहिरी ल बो के बंदन उंदन बुक के मुंह मा, काबर गांव मा किंदरत रहे? गांव मा कलंक लाबे, ओकरे बर हमला पंचायत जोरे हे। बताओ, का का बात हे वो? हमर घर एक झिन डोकरा आहे गा, पहुना, ती ये कहिस हे कि चंदन बंदन ल बुक ले, अउ ठेकवा ला ना बहिरी करके दोती चल दे, मिर्गा देखे पाबे कहिस हे, उही ला देखे गे रहेंव। वो कसना डोकरा हे रे, ओला बला के लान तो रे। गाँव ला हमर लेसे बर आ रहिस हे। तो भात खाए आ रहिस हे इहाँ रे। जय राम हो सरपंच। जय राम, जय राम। जय राम हो सरपंच। जय राम जी, जय राम जी, बैठो, बैठो। कैसे बुलाए हो मोला हो? मैं भाई ला देखो। कैसे बुलाए हो मोला हो पंचायती मा? हमर गांव के बेटी बहू ला तैं आधा रात के कैसे बहिरी सुपा ला धर के आधा रात के तैं ओला चंदन टीका बुक के कैसे बुकवात रहे, ओला बुलवात रहे? इसने बइगई करथे, कइसने पहुनई जाथे। ककरो बेटी टाटी ला ओसने बंदन बुक के निकाल देबे। अब बइठे हो त लान तो रहा, रहा न गा, मोरो कुछ सुनिहा गा। ए रे भाई, मैं काल आए मन घर पहुना गा, 12 बजे के आए आए। देखत रहे, थक मांद के तो आए रहे रेंगत रेंगत। अब 12 बजे ये मन जमो दूनों मई पीला खा लीन जम्मे गा। अब मैं टुकुर टुकुर देखत रहंव। अब ओतका बे तो मैं कहे, "चल रे, भुला गिन होही," कहे। अउ चटकार ले लेके खई न मोर न लार के लार चुचवात रहे। फेर संझा होगे। अउ फिर संझा होइस त फेर नइ पूछिन गा। ओतको म एकर लइका हे ते मन, "ले बाबा कत्था सुना, ले बाबा कत्था सुना," कही। त अब मैं का कत्था कहंव रे कहे। अब देखत रहे, वहू सुनत हे कहिके। मैं कहे, "ओसने हाना ल जोरे गा।" अब देख, मैं दिन भर के भूख मरत हों, पहुना गए हों, तब नहीं ओला ओसने राय बताते त का करते, बतावा तुच मन। ओला का राय बतात हे गा? अरे कत्था आना न कंथली, जरा पेट के अंथली, चार गोड़ के मिरका परे हे बरछा खाल्हे म, कोई खाता न कोई पीता कहे, चंदन बंदन बुक के जाबे अउ ठेकवा ल बोह लेबे, बहरी ल ओमा कर लेबे अउ झुपत जाबे कहे गा। अब बस एतके तो कहे, गुस्सा में कहि पारे भाई। कइसे हो बहुरिया, ओ डोकरा बबा ला काबर खाए बर नी देहे तैं रात के वो? तोला ठीक बनइस, तोला भेजिस त ओसने करिस। कहूं ला भूखा पियासा राखे हस, पहुना आहे, वो बढ़िया खाए पिए दे देते। तोला ठीक बनइस, ओतना करिस त ओहा। कइसे गा उप सरपंच, ठीक करिस ना? ठीक करिस हे। अपन ह कोट कोट ले खा ले हे अउ सुते हे खटिया म, वो बेचारा छटपटावत हे खटिया म। ए, कइसे नहीं करवाही वो कर दी हे। हाँ, हाँ, ठीक कहत हस गा, त ठीक कहत हस, कइसे गा? ठीक नहीं कहत हस? हाँ, हाँ। त देखा गा, कोई भी जैसे मेहमान आथे, तेला भूखा प्यासा कहूँ झन राखे करा। अउ मेहमान आ जाथे, तेला बढ़िया घर म जो भी हे, बराबर बहाट के आधा आधा खा लेता, कम से कम ओला थोड़ा बहुत दे दे करा भाई। सुबह के भूखा रहिथे ओहा, त पंचायत काबर बने रथे? ई सब ला मैं सिखात हों तुमन ला, ये जो भी घर म बने रथे, त कोई भी मेहमान आथे, वो भगवान के समान होथे, त ओला कम से कम आधा आधा करके खा लेहे करा। माफ कर दो मोला सरपंच साहब, गलती हो गई ना। मैं तोला का माफ करहूँ, बेचारा ला भूख मार दे हस। जा, ए उत्तर माफ कर दो सरपंच साहब। अरे तुमन खाए हा, अब वो छटपटा छटपटा के खटिया में सुते। वो मर जातिस त काकर कलंक खातिस?